हाँ भाई साहब, सब्जी काई भाव दी आज? 20 रुपये किलो है। आलू? आलू 10 रुपये किलो। 10 ही, और बे कांदा और मिर्चा? कांदा और मिर्चा 10 ही पाव। हाँ, ठीक है, तो बे दीजो 1 किलो जणा की। भाव खलड़ा बढ़िया हाल है सब्जी का। भाव तो बढ़िया हो, महंगी वाला। होली में तो धाणा ही कोन दिया थे। धाणो तो देणो पड़ी भाई। आ, धाणो कोन दे यार, छोटी बात करता। धाणो देणो पड़ी, धाणो देणो पड़ी। देवो, देवो धाणो यार, धाणा बिना तो कोई होई कोनी, लुगाई लड़ाई यार करी घर के मायने। ये मत करो भाई, धाणो धाणो दिराओ यार, ये काई करो? धाणा खातर रहे। लड़ाई बंद करो, देवो, देवो, धाणो देवो। ले तो केला है, केला में धाणो है। अठे आयो कियां तू? मारो नाम ऋतिक है, मैं जालोरी गेट जोधपुर आई हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। जालोरी गेट में काम काई करे भाई तू बठे? बठे मिर्ची बड़े बेंचूं मैं। बात तो सही है। अरे मुंडो थारो बंगाली मिठाई को कोप तो है क्यों? बेंचे मिर्ची बड़ा बठे। घणी चलाई डिस्कवर, घणी चलाई प्लेटिना। ओ भाई, आपां को एन को है जको चला ले तेल बिना। क्यों रे?